मोजो शेजा कोणाशेता आपणाक सिमकार करून दे कुरी सापलो कांदार घेऊन तो पाटल्यान मोजा येंदी कुर्सात मोगाचनो या कुर्सा वाटेंत भक्तीपणी आम्ही वांटिले जाऊया. सोम्याच्या जिणेचे निमाणे पयन आम्ही नियाळ करत असताना ह्या दिसांनी आमचे बोवारे सगळ्या संवसारांत आकांत वाडोवंक कारण जाल्ल्या कोरोना व्हायरसाद्वारे उपजल्ल्या पिडेक सामटोवन कॉस्टोनच्या आनी तशेंच ह्या पिडेद्वारे विविध परिणाम अनुभव करण्याच्या सर्व पासोती आम्ही मागया. बापाची आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. देवान संवसाराचो असोय मोग केलो की ताणे आपल्या एकल्याच पुताक ओपून दिलो. ताका सतमानतल्या कोणाचो नाश जायना जावच्याक बागार सासनीक जिवीत मेळच्याक ही जावन आसात उतरां आमच्या सोम्याची. देवान व्हडा मोगान हो संवसार रचलो आनी मनशा अधीन दिलो. पूण जेन्ना मनीस पाताक आदारन देवाक अविधेय जालो तेन्ना ताका नाश जावंक सोडच्या बदलाक देवूच मनीस जालो आनी आमचे मदें जियेलो. बापाचो मोग ताणें आमकां कळीत केलो आणि तो अपरिमित मोग त्या कुर्साच्या मरणाद्वारे आमकां ताणें दाखोवन दिलो. आपणाकच ताणें खाली केलो आमचे खातीर. आपणाकच ताणें बलिदान कसो कुर्सार भेटयलो आमचे खातीर. त्या सोम्याचे कश्ट मरण आमी नियाळया आणि ह्या कुर्सात आमच्या जिविताक आमी बोळ आणि गटाय जोड घेतल्या. पयलेच ते सावन जेजूक मरणाचे फर्मान दितात. आमी तुका नमस्कार आणि प्रणिपात करता हे सोम्या जेजू क्रिस्ता. कित्याक तुज्या भगेवन कुर्सा वरवीं सोडयलाय सगळो संवसार. मोग वांटून दिवंक संवसाराक आयिल्ल्याचेर मरणाचे फर्मान हा कसलो विपर्यास. ताचेर मरणाचे फर्मान कित्या खातीर? पिडेस्तांक गुण केल्ल्या खातीर, देवसराचे बंदडेंत आसल्ल्यांक सुटयल्ल्याक, फातकाचे बोगसणे दिल्ल्याक, दुबळ्यांक बरी कोबार दनसेतल्यांक सवकसाय कुड्ड्यांक दिश्ट दिल्ल्यांक ना. हे फकत थोड्यांच्या स्वार्था वरवीं मोसरा वरवीं जालें. तुमी ह्या संवसाराचे न्हय देखून तुमकां ते दग दितले. हेंच न्हय ताणें आपल्या शिसांक शिकयल्लें. ताचेर मरणाचे फर्मान वाचतना जोम्यांत ताणें गुण केल्ल्या पैकी, दिश्ट दिल्ल्या पैकी, वखसणे दिल्ल्या पैकी, होसान्ना दाविदाच्या पुताक म्हूण जयकार घालन आंग वस्त्रां धर्नीर हांतुळलेल्या पैकी एकलोय नातलो गाय. तर थोड्यांनीच कशें आपल्या शिकवणेन सट्टांकी उसांबळ केलें. कुर्साय ताका म्हूण बोबाट घाल्ली कोणे? नीज राजावाक विशेव दिल्लो कोणे? थोड्यांक खुश करूंक संतोष भरीत करूंक सगळे मावून जाले गाय. मोग वांटून दिवंक आयिल्ल्या मोगा दाताराक कुर्सांक फुडें सरलें गाय. सोम्या,
कोरोना व्हायरसद्वारे अख्खो संसार कंगाल जाला. असल्या संदर्भारी ही पिडा विस्तारूंक तो कारण ही कारण म्हूण फर्माण वाचतात. एका धर्माचे कारण अनेक धर्माचे कारण म्हणून बोट जगतात. अशें एकामेकाक फर्माण वाचून आसच्या सर्वांची मनां उजवाडय म्हूण आमी मागता. संवसारांत आसच्या सगळ्या देशांच्या फुडाऱ्यांनी सांगाता वावरूंक तूं सोम्या तांकां प्रेरण दी. सोम्या खाकूळ तामची कर सोम्या काकोड तामची कर सदैव माये मागतो गात कसय गाय म्हज्या काळजा कुसार मेल्ल्या जेजूचे. दुसरें स्तेसांव जेजूच्या कांदार कुरीस दितात. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसुमिया जेजू क्रिस्ता. कित्याक तुज्या भाग्यवन कुर्सा वरवीं सोडयलाय सगळो संवसार. म्हजो शीस जावं आशेताय तर तुजो कुरीस घे आनी म्हजो फाटलाव कर म्हणलो सोमी आज खुद्द आपणाच्या कुर्साक वेंग मारता. ह्या कुर्सा खातीरच न्हय गिताणें तयाराय केल्ली. म्हजी कुशी न्हय बगार तुजी कुशी म्हणून बापाचे कुशेक खालतीमान घाल्लो ह्याच कुर्साक वेंगच्या खातीर न्हय. नालिसाची कुणा जावन असलो कुरीस जैताचो गुर्त जाल्लो सोम्यान वेंगल्यांच न्हय. तर सोम्याक कुरीस कित्याक तितल्या मोगाचो. वय कुर्साद्वारी मेळचें जैत सोमी जण आसलो. मोगाच्या संपूर्णकायच्या शिकाराक पाव जैतर कुर्साबिने दुसरी वाट ना. त्या कुर्सा सांगाता जेजून सक्टांचे पाताक तापून आरण्याक आंबूचे शेळये बरी सगळ्या मनशा कुळाचे पाताक वावयले. सुम्या कोरोना व्हायरसद्वारे सगळ्या संवसाराच्या जायत्या राष्ट्रांनी लॉकडाऊन जाला. ग्रेस्तांक फावो त्यो सवलत्यो आसात पूण दुबळी कश्ट जातात. कश्टांच्या कुर्साक वेंग मारी जय पडटा. तसल्यांक फावो तो आदार फावो जावं दी म्हूण मागता. सुम्या खाकूळ तामची कर सोम्या काकोड तामची कर सदैव माये मागतो उपकार कसय गाय म्हज्या काळजा कुर्सार मेल्ल्या जेजूचे. तिसरें स्तेसांव जेजू पयले पोटी कुर्सा पोंदा पडटा. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसुमिया जेजू क्रिस्ता. कित्याक तुज्या भाग्यवन कुर्सा वरवीं सोडयलाय सगळो संवसार. जेजून व्हड जडायेचो कुरीस वोवचो पडलो. शिपायांच्या क्रूरपणा वरवीं जेरबादांचे मार आनी थपटां तांणी सोंसचें पडलें. सांगतास जेजू आपल्या कुर्साचे जडायेक लागून पडटा. जेजू देवाची शेळी तो मनशा कुळाचे पाताक आपणाचेर घेता. मनशांच्या कश्टांक अर्थ दिता. सभावर पोटी आमकां कश्ट देवाचो मोग नातलेली परिस्थिती अशें दिसता तरी देव आमचे बगलेनच आसा. तो आमचे कश्ट आपणाचेर घेवन सोलूनच आसता. जसो जेजू आपल्या कश्टां वेळार कुर्सा पोंदा पडचे वरवीं देवा खालतो जालो मोगा विश्वासी रावलो तशेंच आमी खालती आनी विश्वासी उरचे गरजेचे. सुम्या कोरोना व्हायरसद्वारे आज ह्या पिडेक वळख जावन आसली कश्टांच्या कुर्सा पोंदा पडलो अणभव करून आसा. ह्या पिडेतावन बेगीनच बरी जावन परत जिवीत उबें करूंक फावो कर म्हणून मागता. सुम्या खाकूळ तामची कर सोम्या काकोड तामची कर सदैव माये मागतो उपकार कसय कसय गाय गाय म्हज्या म्हज्या काळजा काळजा कुर्सार मेल्ल्या जेजूचे.
चवथें स्तेसांव जेजू आपले दुखेस्त आवयक पळयता. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसुमिया जेजू क्रिस्ता. कित्याक तुज्या बगेवून कुर्सा वरवीं सोडयलाय सगळो संवसार. जेजू आपले कुर्साचे वाटेर आसा आनी वाटेर तो आपले दुखान भरलेले आवयक भेटता. एके स्त्रिये वरवीं म्हणजे मरये वरवीं देवाचो पूत ह्या संवसारी आयलो. देवाचो शब्द मनीस जालो. मरयेन जेजूक ताच्या मिसवान सांगात दिलो. कालवारीर कुर्सा मळी ती हाजर आसली. वाटेर आपल्या पुताचेर दिश्ट लायता. आदी सिम्याव प्रवाद्यान म्हणली उतरां तिचे थंय खरी जाली. जशें तिणें देवाच्या उल्याक तुजे कुशे प्रकार जावं म्हणलें तशें ती आतांय हर एक कश्ट मोगान सोंसता. तीच मोरी आमची सर्गींची आवय आमकांय आमच्या जिणये पयणार आत्मीक आवय जावं सांगात दिता. सुम्या ह्या संवसारांत कोरोना व्हायरस द्वारे उपजल्ल्या पिडेक वळख जाल्ल्यांक एकोणेच दवरतात. आयसोलेशनांत तांणी आस जाय पडटा. तांच्या मोगाच्या मनशांक मेळोंक जायना. एकसूरपणांत आसच्या ह्या सर्व पिडेस्तांक बरी जावन परत तांच्या कुटुंबाच्या वेगेंत एक कर म्हूण आमी मागता. सुम्या काकूळट आमची कर. सुम्या काकूळट आमची कर. सदैव माई म्हाका कसय गास म्हज्या काळजांत कुर्सांत मेल्ल्या जेजूचे. 5वें स्तेसांव सिरेनाचो सिमाव जेजू कुरीस वोवंक कुमोद करता. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसुमिया जेजू क्रिस्ता. कित्याक तुज्या बगेवून कुर्सा वरवीं सोडयलाय सगळो संवसार. अब्रामा संगी देवाक बलिदान भेटोवंक लांकूड वावून बेच्या इसाका बरी जेजू कुर्सारू काड वावून शिपायांचे मार खावन बुकेन आनी ताणेन जडायेचो कुरीस घेवन मुखार समकतना जेजू नित्रांनी जालो. घायिल्ले कुडीतावन रगत वाळोवन कूड कांपोवंक लागली. पांय मेटां काडूंक तांकां नासतना आड पडटले तरी कुर्साची वाट मुखार सोमकोंक आसा. जडायेच्या कुर्सा कान मारच्याक जेजूक ह्या वेळार एका व्यक्तीची गरज असली. लोकां जोम्या मदें रस्त्यार पशर जावन बेच्या सिरेनाच्या सिमांक शिपायांनी बळान फुडें लोटलो. जेजूचें वजन हाळू करच्याक ना कुशीन ताणें जेजूच्या कुर्साक कान दिलो तरी येया सोमेस्त तुमी कश्टतल्यानो आनी वजन बगतल्यानो हांव तुमकां विशव दितलो. कित्याक म्हजें सुस्वादीक म्हजें वजें हाळू म्हणल्या जेजूच्या उतरां प्रकार तें वजन ताका हाळू जावंक पावलें. सुम्या कोरोना व्हायरस द्वारे पिडेस्त जाल्ल्यांक निरंतर सेवा दिवन तांची शुश्रूषा करनासच्या भलायकेचे देणे लाभच्याक निरंतर वावुरच्या सर्व वैजांक नर्सांक वैजकी सिब्बंदींक तुंस सांबाळ म्हूण मागता. सिरेनाच्या सिमांव बरी ह्या सर्व पिडेस्तांक आपले कश्ट हाळे करूंक ही सर्व आपली सेवा दिवन आसात. तांकां तूं राख म्हूण आमी मागता. सुम्या काकूळट आमची कर. सुम्या काकूळट आमची कर. सदैव माई मागता कसय जगात कुर्सांत मेल्ल्या जेजूचे. 6वें स्तेसांव वेरोनिका जेजूचे मुखामळ पुसता. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसुमिया जेजू क्रिस्ता. कित्याक तुज्या बगेवून कुर्सा वरवीं सोडयलाय सगळो संवसार. बऱ्या समार्य घराचे ओपारींत लोक अशें भिंतरायता. शेकी ते वाटेन वेतलो एक समार्यगार ताचे सर्शीन पावलो आनी ताका पळोवन सोडलो. लागीं सरन ताच्या पांयांक तेल आनी वायन वतून ताणें ते बांदले. उपरांत ताका आपल्या जानवरार बसोवन एका छत्राक व्हरून गेलो आनी थंय ताची जतन केली. मुखामोळ पुसचें म्हळ्यार एका व्यक्तीक बुजोवचें, धैर्य दिवचें आनी मोवाळाय दाखोवची, मोग दाखोवचो. पुढच्या कालवारी कुशी सवकास मुंदारून आसता. लोकां सोम्याची केळकुळां सलत आसता. भोव थोडी आश येतात बुजोवंक सोम्याक. जेजूचे मुखामोळ घामान रक्तान आनी धुळीन बुडोवन विद्रूप जाल्लें. आनी थंयसर येता वेरोनिका
आपल्या तू आल्यानं सुम्याचे मुखामळ पुसता. सुम्या, कोरोना व्हायरसद्वारे पिडा विस्ताच्या या संदर्भी सगळो संसार बंद पडला, पूण सेवेचे हात क्रियाळ आसात ते वगेन रावणांत. गरजेवंतांक आदार दिवन आसच्या सर्व बऱ्या मनाच्या मनशांक तुजी बेसावांदी. वेरोनिका बरी, कष्ट दिल्यांक सेवेच्या तू आल्यानं बुजोवच्यांक तू सांबाळ सुम्या, तू सांबाळ सुम्या. सुम्या काकूळ तामचीकर, सुम्या काकूळ तामचीकर, सदीच माय मागतो कंसे कंसे गायच्या जगाचा कुसार मिल्या मिल्या जेसूचे. Ocean anchor Juliet Pote Kandit Meltali Salboni Nirashiche Jini Sanje Patyeni Zata Nitrani Tetna Ubar Dole Kursa Vailya Pole Gopantaro Prakta Buso Duka Vale Opundi Somya Kalsantle Kalvole Mo Sansata Mo Moshira Mo Barusta Mo Vishwasa Mo Samata Jita 7वें तेसाव जेजू दुसरे पोटी कुर्सा पोंदा पडता. आमी तुका नमस्कार आणि प्रणिपात करता येसुमिया जेजू ख्रिस्ता. कित्याक तुझ्या भाग्यवन कुर्सा वरवीं सोडयलाय सगळो संसार. कुर्साची जडाई वाडटाना आणि शिपायांचे क्रूरपण सरताना जेजू परत परत कुर्सा पोंदा पडता, पूण तो उठता, काळवार दोंगर सोडूंक प्रयत्न करता. अशें ताका ताच्या बापान दिल्लें काम संपूर्ण करूंक फुडें सरता. सुम्या, कोरोना पिडे वरवीं जायते कश्टांच्या कुर्सा पोंदा कश्ट जातात. ह्याच वेळाचो फायदो उठोवन कश्ट दिल्यांचे कश्ट हाळू करच्या बदलाक आनीकी पडलेल्यांक परत पळोवंक कारण जावच्याक थोडे प्रयत्न करनासात. अशेल्यांची मोना उसवाडाय म्हूण आमी मागता. सुम्या काकूळ तामचीकर, सुम्या काकूळ तामचीकर, सदैव माय मागतो कसय गायच्या काळजा कुसार मिल्या जेसूचे. 8वें तेसाव जेजू जेरुसलेमाच्या स्त्रियांक बुजयता. आमी तुका नमस्कार आणि प्रणिपात करता येसुमिया जेजू ख्रिस्ता. कित्याक तुझ्या भाग्यवन कुर्सा वरवीं सोडयलाय सगळो संसार. जेजू कुर्साची वाट संपतना ताचे कश्ट पळोवन जेरुसलेमाच्यो थोड्यो स्त्रियो ताका बुजोवंक आयल्यो. उतराणांत ती रडतात आणि जेजूचे कश्ट पळोवन बेजार पावतात. जेजूक बुजवण दिवंक आयिल्ल्यांक जेजूच बुजयता आणि म्हणटा, रडा नाकात मुजे पासोत, पूण रडा तुमचे पासोत आणि तुमच्या भुरग्यां पासोत. कश्ट सोंसुल्ल्यांक मात्र हेरांचे कश्ट समजतात. देखून ताचे सगळे जिणेंत साबातरांचे कश्ट भोगले आणि त्या देखून हांगासर तो ताचे कश्ट वड म्हूण चिंतिना, बघा त्या स्त्रियांक तो बुजयता, तांकां समजता. जेजू, तुझे कश्ट तुवें वड म्हूण पळोवच्या बदलाक जेरुसलेमाच्या स्त्रियांक बुजयलें. आमचे बोवारी सगळ्यांनी लॉकडावन आसतना आमच्योच गरजो आमी पळोवच्या बदलाक आमचे बोवारी आसच्या गरजेवंतांक, दुबळ्यांक, कश्ट दिल्यांक, निराधारांक, निराश्रितांक आदार दिवंक बरें म्हूण आमचे थंय रस म्हूण आमी मागता. सुम्या
काकूळ तामची कर सोम्या काकोड तामची कर सदैव माई मागता उपकार कसई कसई काय काय तुझ्या काळजा काळजा कुसार मिल्या जेजूचे जेजूचे नवे स्तेसा जेजू तिसरे पोवटी कुर्सा पंदा पडता आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता येसुमिया जेजू क्रिस्ता कित्याक तुझ्या बगेवून कुर्सा वरवीं सोडयलाय सगळो संसार सैमान तो देव तरी त्या समासंपणात तो लब्धोन रावलो ना बगार मनशासारको जावन गुलामांचे रूप घेवन ताणे आपणाकच पुर्तेपणी खाली केलो जेजूची कूड तकल्या एदळूच 2 पोटी कुर्सा पोना पडलेलो तो आता तिसरे पोटी पडता परत्यान तो पडलो तरी तो थंयसरच रावूंक ना तो उठता आणि आपले पैन मुखार व्हरता खालवारीक पावता मात्र न्ही आपल्या इश्टा पासून आपलो जीव दिवचे प्रास वर्त तो मोग दुसरो ना म्हणलें आपल्या उतरां आनी करण्यांनी तो दाखयता जेजू कोरोना व्हायरसाद्वारे पिडेक वळख जाल्ल्यांक मात्र न्ही तांच्या कुटुंबादारांकी विशेष दूख भोगता घडयेन घडये तांच्या कुटुंबादारां विशीं चिंतून कुर्साच्या वाजना पंदा पडलेलो अणभव परत आनी परत तांकां जाता ह्या वेळार तांकां तुजो सांगात दी म्हूण मागता सुमिया काकूळ तामची कर सोम्या काकोड तामची कर सदैव माई मागता उपकार कसई कसई काय काय तुझ्या काळजा कुसार कुसार मेल्ल्या मिल्या जेजूचे दावेस ते सांग जेजूचे आंग वस्तूर कान ताका विणगो करतात आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता सुमिया जेजू क्रिस्ता कित्याक तुझ्या बगेवून कुर्सा वरवीं सोडयलाय सगळो संसार शिपायांनी जेजूचे आंग वस्तूर वोन खाटले आणि ते म्हणाले वो आम्ही पिंसो नाका पूण सोडती घालून तो कोणाक बेता म्हूण पळोवया अशें पूर्ण जालें पवित्र पुस्तकांत बरोवन आसा तें म्हजी आंग वस्तुरां आपणा मदें तांणी वांटून घेतली म्हज्या दगल्याक तांणी सोडती घाली जेजून आपणा खातीर कितेंच उरयलें ना तो आतां मुस्तायके बीन विणगो जाला ताच्या दगल्याची सोडती घालन ताका विशेष आगमन केलो हें सगळें ताणें सोंसलें आमच्या मोगा खातीर सुमिया आयच्या दिसांनी ह्या संदिग्ध परिस्थिती वेळार सक्कट आसल्यार ह्या कश्टांच्या वेळार सगळी विणगी जाल्यान म्हणजे अस्कत जाल्यान सगळें आसल्यार कितें फायदो असलें चिंताप आजच्या संवसारांत ह्या कोरोना व्हायरसाद्वारे उपजल्ल्या पिडेशिडे वेळार आनी ताच्या परिणामा वेळार हरेकली अनुभव करून आसात हो वेळ आमकां खालतेपण शिकोवचो वेळ हो वेळ बरी मावल्या आमकां शिकोवचो फळादीक वेळ म्हूण जाणा जावं तुजो आदार आमकां दी सुमिया काकूळ तामची कर सोम्या काकोड तामची कर सदैव माई मागतो कसई काय तुझ्या काळजा कुर्सार मेल्ल्या जेजूचे 11वें तेसाव जेजू कुर्सार खिळायतात आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता सुमिया जेजू क्रिस्ता कित्याक तुझ्या बगेवून कुर्सा वरवीं सोडयलाय सगळो संसार जेजू कुर्सार मारतना सोडून सकाळींची 9 वरां जातीत ताच्या अपराधाची कळवणी अशी बरोवन घाल्ली जुदेवांचो राय जेजू सांगता दोग सोरांकी कुर्सार मारले
एकल्याक ताच्या उजव्याक आनी एकल्या ताच्या दाव्याक जेजून मनशां खातीर कुर्सार केळ्यांची दूख सोंसली. मात्र न्हय, देव आमचो कितलो मोग करता आनी त्या मोगाक लागून तो कितेंय करूंक शकता म्हणून जेजू कुर्सार उमकळ आमकां दाखोवन दिता. संवसारांत आपणाचें म्हणलें घरदार नासतना जियेतलीं जायतीं आसात. ती सक्कड कुर्सायल्ल्या सुम्याच्या कश्टांक वांटली जातात. जेजू इसाया प्रवादीच्या ग्रंथांत आमी वाचता, ताच्या गया वरवीं आमी बरीं जाल्या. सुम्या, तुज्या किळ्यांच्या गया वरवीं सगळ्या संवसारात भलायकी फावो जावन दी. तुज्या पवित्र रक्तान कोरोना व्हायरसाद्वारे आयलेली पिडा ह्या संवसारांत पयस सरून दी म्हणून आमी मागता. सुम्या, काकूळ तामची कर. सोम्या काकोड तामची कर. सदैव माये मागता उपकार कसई कसई काय काय तुज्या काळजात काळजात मेल्या मेल्या जेजूचे. जेजूचे. 12वें स्तेसांव जेजू कुर्सार प्राण सोडटा. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता ये सुम्या जेजू क्रिस्ता. कित्याक तुज्या भाग्यवन कुर्सा वरवीं सोडयलाय सगळो संवसार. बारादी कुर्सा पंदा सबावर पोटी पडोवन गायवून रगत घामिवून किळ्यांची दूख खोड्यांचे मार विण घेपोन हांव मर्याद सर तरांचो अपमान केलकुळा सोसून तोकुल्लो जेजू खालवारीचे एक लांब पयन आखेर करता. आनी आतां दोगा स्वरांच्या मदेगातून कळोन जीव सोडच्या पयलें आमकां सोमेस्तां तो बक्षिता. आनी सर्गींचे राज स्वराक मात्र न्हय, बगर आमकां हर एकल्या की ताणें बासयल्लें ताच्या मरणाद्वारे तो आमकां सोड दिता. मोरये मायेक शिसा अधीन दिता. बापा तांकां बक्षी ते कितें करतात म्हूण नेना म्हूण सांगून आपणाक कुर्सार मारल्ल्या की तो बक्षिता. येदोळ पर्यंत जेजून कुशेन कुरीस वावयल्लो, पूण आतां कुर्सानच ताका वावयला. सर्ग आनी भुमी मध्ये उमकळोन तो सॅक्रिफिसाची बली जाता. जेजू सगळ्या संवसाराची सोडवण करच्या तूं आमचे खातीर मेलोय. तुजो जीव तुवें कुर्सार अर्पिलोय. तुवें तुज्या कश्टा मरणाद्वारे जोड दिल्ली सोडवण प्रतीक जावन कोरोना व्हायरसाद्वारे पिडेक वळख जावन मरण पावल्या याजकांक, धर्म भयणींक, सर्वांक तांची पातकां मुगसून तांचे तेंदू काकुळदार जावन तांकां ती सोडवण फावो कर म्हूण मागता. सुम्या, काकुळ तामची कर. सोम्या काकोड तामची कर. सदैव माये मागता उपकार कसई काय तुज्या काळजात कुर्सार मेल्या जेजूचे. 13वें स्तेसांव जेजूची निर्जीव कूड मोरयेच्या हातांत दितात. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता ये सुम्या जेजू क्रिस्ता. कित्याक तुज्या भाग्यवन कुर्सा वरवीं सोडयलाय सगळो संवसार. जेजूची कूड निर्जीव जाल्या. ह्या वेळा ताचे आवयक जाल्लें तें दूख कोण तोडवंक शकत? आपूण जिवंत आसून आपल्या तरणाट्या पुताची ती निर्जीव कूड आपल्या उस्क्यार घेतले ते आवयचे रडणे कोण समजूंक शकत? तिणें ताका गोरवा कावणें जल्म दिलो. ताका रातचे खातीर इजिप्त गांवाक ती पळोवन धांवली. देवळांत सुकल्या वेळार सगळ्यांनी सोदून इमाने मेळटना हाताक धरून आपोवन व्हरून गेली. आपणाचो पूत जेबीन आसता निधन आसता लोकां सवेंत भग्न जावल्ल्या वेळार तोवळ ताका सुतेराचो पूत पोटारी पातक्याचो इश्ट अशें हलकितना ताचे बगलेक रावण ताका ती सांगात दितली. तो कुरीस घेवन वेतना ताचे बराबर ती समकली. आनी आतां तिच्या पुताची निर्जीव कूड तिच्या उस्क्यार. मोगाळा जेजू, मोरयेन निमाणे पोवटी तुका आपल्या उस्क्यार घेतलें. तुजे कुडींत जीवनातुल्लो निर्जीव कुडीक तरी तिणें उस्क्यार दवरलो. कोरोना व्हायरसाद्वारे मारेकार पिडेन पडलेल्या व्यक्तीक कुटुंबाक तो कितलो मोगासो तरी ताचेर एक निमाणे दिश्ट घालूंक सयत साध्य जायना. ताका निमाणो एक आदेवसो उमो दिवंक तरी अवकाश ना. असल्या संदर्भार सुम्या तूंच तांकां धैर्य
आणि बुजवण दी म्हूण मागता. सुम्या काकूळ तामचेकर सोम्या काकोड तामचीकर सदैव माये मागतो उपकार कसई काळजा काळजा मेल्ल्या जेजूचे कुसार मेल्ल्या जेजूचे. 14वें स्तेसांव जेजू निखे पितात. आमी तुका नमस्कार आणि प्रणिपात करता ये सुम्या जेजू क्रिस्ता. कित्याक तुज्या भाग्यवन कुर्सा वरवीं सोडयलाय सगळो संवसार. जेजू मोरान पावला. अस्क दिसो सोलवलो कोणाकच नाका जाल्लो तरी हे परिस्थितीन आरिमतेचो झुजेताचे ते आसा ते देवपण वळखूंक पावलो. बाबाटाक लागून तो हे धैर्य घेता, स्वार्थ सांगता, मोग दाखयता आणि सेवा करता. मोगाळा सोम्या, आज आमच्या संवसारार कोरोना व्हायरसाद्वारे वरतो काळ उब जाला आणि या पिढेक लागून मरण पावल्ल्यांक मातयेक पावंक जायते पटी लागीं सरची मनशां भोवूच उणी आसात. ह्या संदर्भार या पिढेक लागून मरण पावल्ल्यांक अंतिम विधेय मागोवंक तशेंच तांची मरणाची रितू सोलोवन व्हरूंक फुडें सरच्या सर्व धैर्यादीक मनशांक तुजो सांगात, तुजी कृपा फावो कर म्हूण मागता. सुम्या काकूळ तामचीकर सोम्या काकोड तामचीकर सदैव माये सदैव माये मागतो मागतो उपकार उपकार कसई कसई काळजा काळजा कुर्सार मेल्ल्या जेजूचे. Zituka Sarvundara Zituka Kusa Jesucha Zituka Sarvundara Zituka Kusa Jesucha. प्रार्थुया. सुम्या जेजू, तुझ्या कालवारीच्या पाशावांची देख घेऊन मोगाची संपूर्णताय जोडून आमकां आदार दी. अशें आमी सदांच तुजो मोग अनुभव करण हेर संगी तो वांटून घेवंक आमकां तुजी कृपा दी. जो जियेताय आनी राज करताय ससनाच्या ससनाक. आमेन. पापसाहेबाच्या इराद्या पासून आमी मागया. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नांव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुझी खुशी सगार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर सुकलेल्या बुक्षेता तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळणेन पडोवंक दिनाका, पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ जगुशेन जेसो. भगिवंती मरये देवाचे माये अमोपियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जसो आदी तसो आतां आनी सदां सर्वदा. आमेन. कोरोना पिडेतावन कष्टतल्या पासून मागया. सर्व पदवेदार आनी काकुळतीच्या देवा, तूं सगळ्यांनी सर्व रस्त्यांक तुजो मोग दाखयताय. संवसाराच्या वेगवेगळ्या सुवात्यांनी कोरोना व्हायरसा वरवीं पिडेस्त जाल्ल्या खातीर आमी करता ती मागणी आयक. पिडा लागलेल्या आनी तांच्या कुटुंबाक गूण कर. तांची सेवा करतल्यांचे रक्षण कर. सोद वावरांत आसात त्या दोतोरांनी ह्या पिडेक बेगीच वखात सोडून काडीशें जावं. सरकारान आनी भलायकी क्षेत्रांतल्या वावराड्यांनी लोकांच्या बरेपणा खातीर जोगती मेटां काडीशें तांचे खातीर आमी मागता. क्रिस्तांच्या सोम्या वरवीं. आमेन. मुझे खातिर कुर्सारून काढलाय, मुझे खातिर दुखीन